पायरो बाजे हुरियो तो हाळी हळ क्यों पूरियो। आ पुराणी कहावत है। जो हळोती एक दिन थोड़ी घणी बरसात होड़ी वे एन ओ हुरियो बायरो बाजतो वे के दू आध गे नी दिन बधाएंगे, आथूण के बिसों आवे, ओ हुरियो बोले इने। तो हुरियो बायरो बाजतो थोड़ो गाढ राखणो। हाँ, मेह आवे रो। जो आ बूढ़ियों बाजी कहावत है कि भाई के बरसात आवे री जना के लुगाई घरों भातो लेन आवे जना कहो के बायरो बाजे धणी हुरियो तो ते हाळी हळ क्यों पूरियो। जना बण होमले आदमी कहो के ते घरे बैठे जोणियो तो भातो क्यों आणियो, तू भातो लेन लार नी आवे तो हूँ हाथी हळ हुआ कर दूँ हाळ। आ पुराणी कहावत है, पुराणी कहावत बिल्कुल हासी वे। जो आज हुरी बायरे का लहर का आवे अन गर्मी ज्यादा है। अन हळोतिये में थोड़ो मेह मापे के ती के 5 आंगण, 6 आंगण खलड़ा बलड़ो होयो है आमने, खासा इलाके में, रानीवाड़ा, हासोर तहसील में। जको आज को लगभग गाढ राखो अन एक आधो आदरो रियो है। आदरों की बा गिणीजे, भले ही धके बा होनी तो बा आदरों गिणीजे। तो आ हूँ तने जानकारी दूँ। अन आज बरसात आवण को संकेत है। अन आज पौसम बा धरासाड़ी कह जकी पंचमी आज है। अन आज 5 तारीख है। जो इंगो ध्यान राखणो, केड़ा बादल बिजली वे, लाइक ठोकबो करियो, सपोर्ट करबो करियो, वीडियो ने आगे आगे शेयर करबो करियो, एंड चैनल के माथे नुवा वे तो फॉलो जरूर करियो। जय सिया राम।